ಹಾಯ್ ಹಲೋ ನಮಸ್ತೆ ವೆಲ್ಕಮ್ ಟು ತ್ರೇಯ ಮೇಕರ್ಸ್ ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೌರಿ ಗಣೇಶ ಹಬ್ಬದ ಶುಭಾಶಯಗಳು ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷ ನಾವು ಗೌರಿ ಗಣೇಶ ಹಬ್ಬನ ಆಚರಿಸೋಕ್ಕೆ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅಂದರೆ ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋಗಿ ಪೂಜೆ ಮಾಡೋದಿರಲಿ ಅಥವಾ ಪುರೋಹಿತರನ್ನ ಮನೆಗೆ ಕರ್ಕೊಂಡು ಬಂದು ಪೂಜೆ ಮಾಡಿಸ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕೂ ಆಗ್ತಾ ಇಲ್ಲ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಮನೆಯಲ್ಲೇ ಶಾಸ್ತ್ರೋಕ್ತವಾಗಿ ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡೋದಕ್ಕೆ ಅನುಕೂಲ ಆಗಲಿ ಅಂತ ವೇದಶಾಸ್ತ್ರಗಳನ್ನು ಅಧ್ಯಯನ ಮಾಡಿರುವಂಥ ನನ್ನ ತಮ್ಮ ಇವತ್ತು ದೇವಿ ಸೂಕ್ತ ಮತ್ತು ದುರ್ಗಾ ಸೂಕ್ತನ ಸ್ವರಬದ್ಧವಾಗಿ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದಾನೆ ಪೂಜೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನೀವು ಇದನ್ನು ಹಾಕ್ಕೊಂಡು ಪೂಜೆಯನ್ನು ಮಾಡೋದಿಕ್ಕೆ ಸಹಾಯ ಆಗುತ್ತೆ ಓಂ ಶ್ರೀ ಗುರುಭ್ಯೋ ನಮಃ ಹರಿ शान्ति शान्तिः ॐ जातवे तपसा ज्वलन्तीं वैरोचनीम् कर्मफलेषु जुष्टाम् दुर्गान् देवीगुं शरणमहम् प्रपद्येषु तरसितरसे नमः अग्ने त्वम् पारजानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुला न उर्वी भवातोकाजतनजाजशंयोः विश्वानिनो दुर्गहा जातवेदः सिन्धुन्नना दुरितातिपर्षि अग्ने अत्रिवन्मनसा गृणान अस्माकम् हुवेम परमात्सधस्थात् स नः पर्षदति दुर्गाणि विश्वाक्षामत् देवो अतिदुरितात्यग्निः रत्नौशिकमीट्यो अध्वरेषु सनाच्च होता नव्यश्च सत्सी स्वाञ्चा आत्मे भ्यञ्चसौ भगमायजस्वाभिर्तुष्टमयुजो निषिक्तन्तवेन्द्रविष्णोरनुसञ्चरेम नाकस्य पृष्ठमभिसंवसानो वैष्णवीं लोक इहमादयन्ताम् ॐ शान्तिः शान्तिः तिश्याम्